नाज़रीन की अहम ख़बर ॾियूं। ठिकराटे में हुरन जे रूहानी पेशवा पीर पागारे पारां मुरीदन के दीदार करायो वियो आहे। पीर पागारे पारां मस्त साइलो फ़कीर ॻोठ में ख़लीफ़े मोहम्मद कासिम भर जी दावत में शिरकत कई। सिंध ऐं पंजाब समेत मुख़्तलिफ़ इलाइक़नि खां मुरीदन जो वॾो तादाद पहुची पीर पागारे जो दीदार कयो। आगाह कयूं पिया अहम ख़बर जे हवाले सां ठिकराटे मां, जिते हुरन जे रूहानी पेशवा पीर पागारे पारां मुरीदन के दीदार करायो वियो आहे। वाक़ ॿुधाइनि पिया त पीर पागारे पारां मस्त साइलो फ़कीर ॻोठ में ख़लीफ़े मोहम्मद कासिम भर जी दावत में शिरकत कई। सिंध ऐं पंजाब समेत मुख़्तलिफ़ इलाइक़नि खां मुरीदन जो वॾो तादाद पहुची पीर पागारे जो दीदार कयो। आगाह कयूं पिया अहम ख़बर के हवाले से ठिकराटे में हुरन जे रूहानी पेशवा पीर पागारे पारां मुरीदन के दीदार करायो वियो। पीर पागारे पारां मस्त साइलो फ़कीर ॻोठ में ख़लीफ़े मोहम्मद कासिम भर जी दावत में शिरकत कई। सिंध ऐं पंजाब समेत मुख़्तलिफ़ इलाइक़नि खां मुरीदन जो वॾो तादाद पहुची पीर पागारे जो दीदार कयो। अहम खबर ॾियूं पिया ठिकराठो में हुरन जे रूहानी पेशवा पीर पागारे पारां मुरीदन के दीदार करायो वियो। सिंध ऐं पंजाब समेत मुख़्तलिफ़ इलाइक़नि खां मुरीदन जो वॾो तादाद पहुची पीर पागारे जो दीदार कयो। तफ़सील मालूम कयूं था ठिकराठे मां सिंध टीवी न्यूज़ रिपोर्टर मजीद महर खां। मजीद महर, नवाले सां वधीक आगाह कजो। ठिकराटे में हुरन जे रूहानी पेशवा पीर पागारे पारां मुरीदन के दीदार करायो वियो आहे। जी बिल्कुल, सखर जिले में पीर पागारे जो रूहानी सफर है उन सिलसिले में गुज़िर रात ठिकराटो लॻ रूपर में पक्की दावत मस्त फ़कीर पहले जी दावत में जेके पीर साहिब रात पहुता हुआ। अॼु सुबुह जो उन्हनि दीदार मुरीदन जो करायो, जंहिंमें पीर साहिब पाण खिताब कंदे फरमायाऊं त वधि खां वधि जेको चौपायो मान धारियो, छो त ज़राअत जो मुस्तक़बिल मूंखे नथो लॻे। ऐं उन्हनि मुरीदन खे वधीक जेको आहे ताक़ीद कंदे चयो त पंहिंजे औलाद के तालीम ॾियो, ख़ासि करे न्याणियुनि खे पाड़े वारनि जो ख्यालु कयो ऐं जेके ॿिया जेके दोस्त आहिनि उन्हनि जो जेको आहे ख्यालु कयो वधि खां वधि। ऐं पीर साहिबनि इहो बि फरमायो त पाण पंहिंजे घरनि में पंहिंजे ओताकनि ते वधि खां वधि वण लॻायो। ऐं जेको आहे पाण करीमन इहो फरमायो त जेको हिन वक़्तु पाणी जी शॉर्टेज आहे, जंहिंमें 6 कैनाल हुकूमत भले केतिरो बि चवे, पर 6 कैनाल हिन वक़्तु जेका निकिरी चुका आहिनि सिंधु दरिया जेको पिछड़ी जे आबादगारनि खे पाणी मिलणु तमामु ॾुखियो थींदो। तंहिं करे ज़राअत खां वधीक जेको तव्हां ज़ोर ॾियो चौपाए माल ते ॾियो। पीर साहिब जन खिताब कंदे इहो बि फरमायो त जेको आहे वधि खां वधि न्याणियुनि खे तालीम ॾियो। ऐं पीर साहिब जन हिन दावत खां पोइ जेको यूसी मिर्च ऐं यूसी रूपर जे कुझु प्रोग्रामनि में जेको दावत चाहे पार्टी चाहे ॿिया उन में शरीक थींदा। ऐं उन खां पोइ रोड़ी भरिसां जैनात फ़कीर बूढ़ो फंक्शनल मुस्लिम लीग सदर सखर जे झले में पिणु शिरकत कंदा, जितां पोइ पाण दरगाह शरीफ़ रवाना थी वेंदा। जी ठीकु आहे, वॾी महिरबानी मजीद महर तफ़सील ॾियण जे लाइ।